रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल में म्हारा सभी हेताळू मित्रों रो, दोस्तों रो घणो हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तां ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। जय माता जी री, नूण प्रणाम, जय रघुनाथ जी री और जय जसनाथ जी री सा। तो दोस्तों, रावजी ज्ञान गंगा स्टूडियो चैनल माथे रोजाना ही आप नित नई अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और वीडियो ने लाइक और शेयर और चैनल ने सब्सक्राइब करता रहजो। रावजी रे आप है जको मेहरबानी कर और सब्सक्राइब री और लाइक शेयर री इतनी मदद करता रहिजो सा। इतो म्हाने भी सारो मिल जावे। और दोस्तों, आज आपने जकी बात सुणा रिया हां, तो इण बात रो कारण कांई हुवे है कि जो संसार रे मांई कंजूस कृतघ्नी आदमी हुवे है, कृतघ्नी आदमी रो संग करियोड़ो भी अच्छो नी हुवे। कारण उण खने बैठणा हूँ आदमी री है जो प्रकृतियां ही गलत हो जावे। कारण के कृतघ्नी आदमी वे, वो करोड़ों रुपया री माया हुवे तो ही आप खुद खावे नी आराम हूँ। औलाद ने सुख हूँ है जको कोई चीज लान खावण दे नी, आराम हूँ खाणो ही बाने घर रा ने खाण दे नी। और 24 ही घंटा, आठ पोर 64 घड़ी, हाय धन, हाय धन, हाय धन। तो चाहे धन कितो ही भेळो हो जावे, तो ही बिणी बा नीत धापे नी। और बिण कृतघ्नी रो पैसो कदे भी अच्छे पुण्य रो जो धर्म कार्य वे, बिण कार्य में कृतघ्नी रो पैसो काम नी आया करे। तो कृतघ्नी आदमी नुगरो होया करे। तो संत महात्मा कविजन कह्यो दोस्तों, के नुगरा नर तो मती मिलो, एड़ो कृतघ्नी नुगरो। और मुलेश जी, खराब हुया करे है। हाँ सा। जणा कह्यो नुगरो नर तो मती मिलो, नुगरो तो एक ही नी मिलणो। नुगरो नर तो मती मिलो और पापी मिलो हजार, एक नुगरे रे शीश पर लख पापियां रो भार। अरे सा। ओ इत्तो कृतघ्नी और नुगरो आदमी मुलेश जी, इत्तो है जको खराब हुया करे। हाँ सा। अब लेणा नाम ईश्वर भगवान तीन तिलोकी रे नाथ रा है। यार सभी दोस्तां ने कहणो है, ध्यानपूर्वक सुणजो। अब मुलेश जी, अठीनू कांई करियो है के एक है तारा तंबोल नाम री नगरी। हाँ सा। तो उण नगरी रे मायने राजा बहुत ही मतलब समझदार और बहुत ही दयावान राजा राज करे। हाँ सा। पण राजा रे मायने एक बात री एड़ी मायने खोट, भगवान कमी राख दी है। अब राजा ने कणाई कोई आदमी आय अर कोई जे हाची झूठी बात कह दी वे, तो राजा एकदम रीस गुस्से रे माई उफण परो, अर फुर्ती हूँ है जको एकदम उतावळ में कोई फैसलो कर देवे। तो मुलेश जी, कवियां लोकां और अपणे हिंदू सनातन धर्म रा शास्त्र में अच्छा अच्छा मतलब विद्वान हुया, बे भी कह्यो है कि आदमी को सदा धैर्य रखणा चाहिए। हाँ सा। और गम चीज, गम नाव, भाई नेछो कर लियो के गम खावो, दो आदमी लड़े, बो एक कड़ी केवे थू एड़ो, न बो पाछो बीने के थू एड़ो, अर पाछो बो बीने दूजी कड़ी के तो बो बीने तीजी कड़ी केवे। अब आगे हूँ आगे बारे बा कळे बधे जको पछे लूणी डावो लेती जावे, अर दोनां ने ही है जको केस में बर्बाद कर देवे। अर एक आदमी गम झेल ली के हाँ भाई, वो थू बड़ो है भाई, थारी ओड म्हे नी कर सकां, तो मुलेश जी उण जागा बा कळे नी हुवे। हाँ सा। तो कदे भी आदमी ने कोई भी जल्दबाजी कर परो अर कोई फैसलो नी लेणो। हर बात रे मायने समझदार चार जणा री सलाह लेणी और आदमी ने जको नेछे हूँ काम करणो, अर एकदम सुण परो न उतावळ रे माई फैसलो लेवे तो उण चीज में कदी फायदो है कोई नहीं। अब तारा तंबोल नगरी रा राजा अर आपरे खजानची और प्रधान हा जका ने कह्यो रे भाई, अर अपणी नगरी हूँ बारे जको एक बढ़िया तळाव है जको खिणाई है। तळाव एड़ो बढ़िया बणावो, जको बढ़िया है जको खोदाई परो ऊंडो। अर चारूं मेर हक री पाळ बंधाई। अब पाळां बंधाई, अर देखन बोलिया, बढ़िया सिलावटा कारीगरां ने केवो, जको बिने तळाव रे तळे तळे बढ़िया मोटी मोटी भाटा री चापां है, जको बीड़न एकदम पक्को कर दे। तो भाटो तळाव में बीड़ने रे बाद में मुलेश जी, उणमें पाणी काफी दिन तक रुक जावे है। हाँ सा। क्यों, ओ एक कायदो वे, अर एक सिर्फ मिट्टी वे, अर बरसात किती हो न फुल भरीजे तळाव, तो ही बो 3 महीना खाली होय जावे। अब राजा साहब रे राज कारखाना में मुलेश जी कोई बात री कमी तो ही नहीं। हाँ सा। अब दो कहता चार न चार कहता 10, अब हाथे कई 100 है जको कामदारां ने उठे लगाय दिया है। अब खोदता खोदता महीने भरिया ने बढ़िया एक तळाव हकरो ठाय दियो है। अब मुलेश जी तळाव खोदियो, अर अठीने बढ़िया तळाव री है न पाळ रे खने महाराज ने हकरो मोरत पूछ परो। अर बढ़िया एक पीपळ है जको लगाय दियो है। राजा कह्यो रे भाई, अर अठे पासे मार्ग बेवे, अर कोई आतो जातो राहगीर रस्ते बेतो परदेसी होई, तो भाई बो तळाव देखन आई के आपां पाणी पी लां। पण भाई पाणी पियां थोड़ी देर तपियोड़ो है, अर थोड़ो विश्राम करता छाया में, पण अठे तो कोई छाया है कोई नहीं। तो इण वास्ते कामदारां थे बढ़िया अच्छो एक पीपळ है जको लगवाई दो। अर तळाव रे मांई पाणी री बा संद हुया करे जको पीपळ रोज ही बढ़िया बधी न हरो होय जाई। अब मुलेश जी तळाव खोदाई, अर तळाव री पाळ रे खने राजा साहब बढ़िया है जको एक पीपळ लगवाई दियो है। हाँ सा। अब देखो तळाव खोदायो तो बिने मायने चिड़ी, कमेड़ी, मोरिया, बुढ़िया, तीतरूं लगा न गाय, भैंस, रोजड़ा, लरड़ा, गोना, सियालिया, लाकड़ा, कित्ता जीव आवे हिरणिया। हाँ सा। अर सारा ही बे पाणी पीवे तो बांरी आत्मा तरपत होय। तो ओ भी एक बहुत ही बड़ो पुण्य है। अर चाहे भली अरबों खरबों री माया हुवे, तो एड़ो परमार्थी काम किणूं ही हुवे कोई नहीं। कर्म हुवे, जणा बिनो पैसो है जको अच्छो सुमार्ग रे माथे अर सुफल काम में आवे। अर कर्म अच्छा नी हुवे तो उणो पयो सफाखाने में अर लड़ाई झगड़े में लागे न के चोर है जको हमुदाई पैंकड़ बोलाय। और किस्मत बिना मुलेश जी सुफल काम रे मायने एक पस्यो लागे कोई नहीं। जणा कविजन कह्यो के भाई जका कृतघ्नी कंजूस आदमी वे, बिने कांई वे के चोर चोरी कर ले जाई, राज में डंड भरी आवे। हाँ सा। अर सिर फोड़ रे जाई, पछे मन में पिछतावे। हाव छोटी मोटी टाबरां रे वास्ते राड़ करे, अर बिण राड़ ऊं इत्ती है जको बा लड़ाई बधे, जका ना थाणो न कचेड़ी न हाई कोर्ट न सुप्रीम कोर्ट तक पहुंच जावे। अब लाखों रुपया बर्बाद कर दे, जमीन खेत बेच न लगाई दे, अर बिणूं कोई नांव निकले कोई नहीं। अर जे धर्म रे कार्य रे मायने 5 रुपया प्रेम भाव ऊं अर अच्छी अंतरात्मा ऊं जे देवे, तो बे 5 रुपया ही 5 लाख जेड़ा वे। हाँ सा। पण के नी, लिखिया बिना है जको अच्छो सुफल कार्य हुवे कोई नहीं। अब मुलेश जी राजा साहब तळाव बढ़िया खिणाइन बो पीपळ लगायो न अठीनूं बातां रा दिन बेगा ही जावे। अर 7-8 साल होय गया है। अब कंवळी जमीन ही, अर पीपळ लगायो उण टेम रे मायने ताळ हाणो ऊंडो खाडो खोद, अर उण जगह पौधो लान लगायो हो। हाँ। अब पीपळ रा डाळा फैलिया जको आपने कांई केऊं, अर जे बे 200 आदमी बिण नीचे छाया में आन बैठे, तो ही बाने पूरा ही हगळा ने छाया मिल जावे। अब एड़ो गहरो लीलाछर पीपळ ऊभो है। अर देखो मुलेश जी, एक मतलब बात रो पूरो ध्यान राखजो। हाँ सा। अब उण पीपळ रे ऊपर कांई करियो के अठीनूं भगवान री कुदरत हुई है। हाँ सा। तो राजा री नगरी हूँ बारले पासे केरड़ा री झाड़ी ही। हाँ सा। अर उण झाड़ी रे मायने अलग-अलग आप आप रा बे शमशान बणायोड़ा बडेरां रा। अरे सा। तो एक कोई कृतघ्नी आदमी साल 2 साल पहला खत्म हुयो हो। हाँ सा। जको कृतघ्नी केड़ो के बो है जको गुरां पीरां रो ही नहीं। हाँ। अर धर्म कार्य कोई करता वे तो उण जगह बो आन आडी देवे। अरे। अर माता पिता हूँ कदी बो प्रेम हूँ बोले नी। अर माता पिता री बो कदी सेवा ही करी कोई नहीं। अर गुरु रो द्रोही, अर देश द्रोही, अर धर्म रो द्रोही वे, बिने कृतघ्नी कया करे मुलेश जी। अरे सा। अब वो कृतघ्नी कंजूस 2 साल पहला खत्म हुयो हो। अर एड़ा कृतघ्नी वे जका बांरी गति तो वे कोई नी। हाँ सा। अब उण शमशान रो जको बो थड़ो हो, बिण जगह बे हड्डियां है जको बिखरियोड़ी पड़ी ही। हाँ सा। अब अठीनूं एक कौवो, जिने अपणे मारवाड़ी भाषा में जोधपुर एरिया में कागलो केवां। हाँ सा। अर बाड़मेर जिला में, जैसलमेर जिला में हाडो केवे। अरे सा। अर कई हिंदी आळा है जका कौवो केवे। हाँ सा। तो आपां विने कागलो हीज बोलां सा। हाँ सा। अब मुलेश जी, बो कागलो बिण कृतघ्नी री हाडकी शमशान मूं लेई परो अर सीधो ही हगळा हूं ऊपरला डाळा माथे आन बैठ गयो है। अब उण पीपळ रे ऊपर खो बणियोड़ी ही, अर बिण खो माथे बो लाइन अठीनूं है जको बा हड्डी मेली, अर अठीनूं ऊपरूं एक बाज ही जको बिने कागले माथे हमलो बोल दियो है। तो काग बड़ो चतुर हुया करे। हाँ सा। अर काग देखियो रे, आपां इण हड्डी ने है जको खावां, जिते ऊपर बाज है जको आयोड़ी आपणो शिकार कर लेई। अब काग उठे बा हड्डी तो पीपळ रे डाळे माथे मेल दी, अर उठूं है जको फर देती रो उड़ गयो है। अब मुलेश जी, बा उण कृतघ्नी री हाडकी पीपळ रे माथे पड़ी है। हाँ सा। अर धीरे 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 हातवें दिन बो पीपळ हूक न हगळा पत्ता झड़ गया है। अब एड़ा पत्ता झड़िया पान, झड़ंता बोलिया रे सुण तरवर बनराय। अबके बिछड़िया नहीं मिलां, भाई दूर पड़ांला जाय। अरे सा। अब बिणां पूरा पत्ता झड़ परा, अर डालियां सूखणी हरू होय गई है। अब देखो, कृतघ्नी कंजूस आदमी कितो खराब हुवे, तो मरियोड़े आदमी री हड्डी अर बा ई लान पीपळ रे डाळे माथे अटकाई, जिणसूं मुलेश जी पीपळ ने बो सुकाय दियो है। अब नगरी रे मायने कोई समझू लोग ज्ञानी पुरुष हा। हाँ सा। बे देखन बोलिया, रे भाई, अपणे गांव रे मायने कोई न कोई एड़ो कोई पाप करियो है। हाँ सा। अर कोई नुगरोक पापी पुरुष जाय परो न इने हाथ लगाई दियो है। अर या इने जको मायने कोई बिण हाथूं पाणी कुड़ीज गो है। अरे सा। अर या कोई कुलटा स्त्री रे हाथूं पाणी कुड़ीज गो है। अरे सा। अर इण कारण सूं अपणे गांव री पुनियाई मोळी हुई, जणा ओ पीपळ सूख गयो है। अब मुलेश जी, गांव रे मायने बहुत ही बड़ो चिंता रो विषय बण गो है। हाँ सा। अरे भाई, राजा साहब इतो खुशी हूँ तळाव खोदा न बढ़िया 8 साल पहली पीपळ लगायो। हाँ सा। अर पीपळ कितो फुर्ती हूँ बढ़िया बधियो है। हाँ सा। पण ओ पीपळ तो है जिवें ऊभो हूक गयो है। अब धीरे धीरे गांव में चर्चा चालती, अर यूं करता करता 4 महीना बदीतमान होय गया है। जिते मुलेश जी, वो तो हूक न लकड़ हुयोड़ो। हाँ सा। अब पीपळ बाढण री हिम्मत कीनी पड़े, अर कारण के पीपळ एक बहुत ही देवनिक पौधो हुया करे, पेड़ वे है। हाँ सा। अर पीपळ है जको इने हथियार अपणे हाथूं चला सकां कोई नहीं। अब देखो मुलेश जी, अठीनूं बिण नगरी रा भाग अच्छा आया। अर कोई एक महान पुरुष तुलसीदास जी, रामसुखदास जी जैड़ा एक कोई महान संत महात्मा। हाँ सा। अर बावजी है जको झोली झंडा लियोड़ा। अर सियावर रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय। हाँ सा। अर गुरु महाराज तळाव रे कने आइन एक कोई छोटो बाटको हो, बिणी छाया रे मांई बैठ गया है। अब बठे बावजी देखियो, थोड़ी दूर है जको हाक हवा फुंकारो ले, विश्राम कर, अर पछे आपां ओ तूंबो है जको जळूं भर लेवां। अर आपणे तो आगे यात्रा में जाणो है। हाँ सा। अब उण टेम रे मायने मुलेश जी, अर गांव रा पांच सात कोई मुखिया आदमी जको अठीनूं, अर अषाढ़ रो महीनो न बे है जको कसियां लियोड़ा न खेत में रवाने होय गया है। अबे हूड़ियां न कसियां लेन के भाई हूड़ करां, अर हमें भगवान है जको बरसी, जणा बढ़िया आपां है जको खेती करां, जणा अपणे घणो ही अनाज होय जाई। अब पांच-सात बुजुर्ग आदमी, अर उण तळाव रे कनूं मोटो मार्ग बेवे। हाँ सा। अर संत महात्मा ने देखिया, अर मन में जाणियो रे कोई संत महात्मा है, अर बेता आपां ही बावजी हूँ है जको हरिओम प्रणाम करलां। हाँ सा। अर बावजी ने पूछां, बावजी आप किण जगह पधारो हो? ऐसा। संत मिलन को जाविए तज माया अभिमान, जितरा पेंड सामी धरे रे बितरा ई यज्ञ समान। अरे सा। अब एक गांव रा समझू आदमी हा, अर मुलेश जी संत महात्मा ने जान बावजी हरिओम दंडोत प्रणाम। बावजी कयो, हो, खुश रहो बेटा, खुश रहो, आओ बच्चा, आओ बच्चा। अरे सा। ए भाई, आ नगरी? के आ नगरी सा तारा तंबोल नगरी है। हाँ सा। तो भाई तारा तंबोल नगरी तो बहुत ही अच्छी नगरी है। अर अठा रा राजा भी बहुत दानी है। हाँ सा। अर आपरी नगरी में भाई, अर ओ पीपल कीकर सूको रे? अरे सा। ए गांव रा मुखिया देखन बोलिया, बावजी, 4 महीना पहली री बात है। अरे। अर अंके 7 दिनां रे मांयने पत्ता झड़, अर पीपल तो एकदम सूख गयो है। अर बावजी कह रे भाई, 2 महीना, 4 महीना, 6 महीना हूँ तो कांई ठा कोई कीड़ो लागे पेड़ में। हाँ। तो कह नी भाई, हूळो आदमी ने लाग जा, न हूळो है जको वृक्ष ने लाग जा है। हाँ सा। पण 7 दिनां में सूख गो। अरे सा। ए बावजी, 7 दिनां में सूख गो। तो भाई, थे यूं करो, मैं है जको थारे इण बात रो पतो लगाऊं, अर ओ पीपल कीकर सूखियो है। हाँ सा। अर थे जको अठे म्हारा झोली झंडा पड़िया जको निंगो राखजो। अरे सा। अर बावजी काया साजियोड़ी ही न बात ही माळा फेरणिया, बचन सिद्धि तपस्वी हा बड़ा। हाँ सा। अब मुलेश जी गुरु महाराज है ज्यूं है जको पीपल रे ऊपर चढ़ परा। अर चारूं मेर डाळां रे ऊपर है जको झांकणो हरू कर दियो है। एक पाड़े तीन यूं डाळा फंटियोड़ा, अर ऊपर बेड़ूका बणियोड़ा, अर बीमें बा किरतगुणी री हाडकी अटकियोड़ी ही जको महाराज ने लाध गई है। अर गुरु महाराज ठेठ ऊपरले डाळे चढ़, अर बा हाडकी हाथ में लीन देखियो रे, आ तो कोई मनुष्य री हड्डी है। हाँ सा। अर बा हड्डी ले परा'र नीचे आया। अरे सा। अर गांव रा कह्यो, बावजी, हमें सूकोड़ो पीपल है। हाँ सा। अर हमें इणे ऊपर आप चढ़िया हो, हमें ओ कोई हरो थोड़ी वे। हाँ सा। अब बावजी बा हड्डी है जको ले परा, अर नीचे आई बैठ आसण लगाई परा। अर आपरी खने बा माळा ही, जको बा माळा सात बार बीने ऊपरूं अंवार परी हड्डी रे। अर बावजी माळा रो ध्यान लगान द्रव्य दृष्टि लगाई है। अब द्रव्य दृष्टि लगाई, बे तो महान पुरुष हा। हाँ सा। अर देखियो, आ रा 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 भाई, थारे गांव रे मायने, अर अठे 450 घरां रे मायने एक महान खतरनाक कंजूस किरतगुणी हो। हाँ सा। जको बो माता पिता गुरां पीरां रो देशद्रोही हो, हगळां रो ही। हाँ सा। जको बिण किरतगुणी री आ हाडकी है। अर आ हाडकी है जको पीपळ रे डाळे माथे लिजान मेलतां ई ओ सूख गयो है। तो भाई, अब 7 दिन तक मैं म्हारे हाथूं है जको अठे हवन करूं, तो हवन करतां ही ओ पीपळ पाछो हरियो होय जाए। अर गांव रा देखन बोलिया, बावजी, आप अठे बिराजिया हो। हाँ। अर म्हे जको नगरी रा राजा ने कोई बात है जको पूछां। हाँ सा। अर कह्यो नी भाई के राजा न काजा, कानां रा काचा न बचनां रा साचा। हाँ सा। अर पहली राजा केवे, जणा के भाई राजा करे ज्यूं प्रजा करे है। हाँ सा। अब दो आदमी राजा खने जाय ने कह्यो, राजा साहब फरियाद, राजा फरियाद। हाँ सा। राजा देखन बोलिया, आवो भाई पंचां, अर कांई बात री फरियाद लाया हो? अरे सा। ए बावजी, एक एड़ा महान अवलिया पुरुष आया है। हाँ सा। अर बहुत ही वचन सिद्धि साधु है। अर महात्मा जी केवे, भाई, म्हारे हाथूं जे अठे पीपळ रे खने बैठ, अर 7 दिन हवन कर, अर जे मंत्र बोलूं, अर राम नाम रो जप कराई दो, तो सातवें दिन है जको पीपळ रे हरा पत्ता न कूंपळा निकळ जाई। अरे राजा देखन बोलिया, रा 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 रा, एड़ा संत महात्मा है। हाँ सा। तो एड़ा महापुरुषां रा तो दर्शन करियां ही पाप झड़े। अर जाओ थे कह दो, अर के राजा साहब दो एक घड़ी हूँ आवे है। हाँ। अर बाबूजी, आप जको सामग्री हवन री जोईजे, वो है जको म्हाने एक पानो बणान दे ये। ओ। अब बढ़िया गुरु महाराज संत महात्मा एक पाने माथे सब हवन रो सामान लिख दियो है। हाँ सा। अर दो आदमियां ने कह्यो रे भाई, पूरी नगरी में जाय अर हगळा ने निमंत्रण दे दो के भाई 7 दिन तक गुरु महाराज अठे सप्ताह बाची अर राम कथा रो है जको आयोजन राख दियो है। अब अठीनू राम कथा रो आयोजन राखियो जणा राजा कह्यो रे भाई, अर खर्चो हगळो ही म्हारी तरफ रो है। हाँ सा। अर इण जागा बढ़िया अच्छा प्रसाद भोजन बणावो। अर जो नगरी रा लोग आवे, आसे पासे नगरी रा लोग आवे, हाँ। तो भाई बाने सब ने ही भोजन करावणो। अर एकण ने ही भूखो प्यासो जाण देणो कोई नहीं। अब महात्मा इता महान पुरुष हा मुलेश जी, जणा कह नी साधु शब्दां परखिए रे बिखो पड़िया घर नार। हाँ सा। संत महात्मा माळा फेरणिया है या नी है, बांरे शब्द हूँ ई मुलेश जी पतो लाग जावे। साधु शब्दां परखिए रे बिखो पड़िया घर नार। लुगाई समझदार, अर लक्ष्मी लुगाई पतिव्रता नेम राखण आळी है, तो आदमी रे मायने दुख बिखो पड़े, उण टेम रे माय बीनी परीक्षा होय जावे। अब अठीनू तो आदमी बीमार पड़े न माथे कर्जो हो जावे, अरे न दुखी वे न दो वक्त री रोटी मिले कोई नी, जेड़ी एकदम हालत हुवे, अर उण टेम में जरका देवे, मैं तो थारे लारे आन काई देखियो। हाँ। अर मैं तो म्हारे पीर जाती रहूं टाबरां ने लेन, तो दो टेम म्हारो भाई है जको ई म्हाने रोटी जिमाए। अर बा एड़ी नुगरी वे जको पति ने छोड़ दुख में जाती रहवे, तो एड़ी पत्नी काम री कोई नहीं। जणा कह्यो साधु शब्दां परखिए रे बिखो पड़िया घर नार, सूरा ही जद परखिए भाई रण बाजे तलवार। अरे सा। सूरवीर आदमी री ठा पड़े किणी जागा के भाई भारी युद्ध लड़ाई झगड़ो हुगो, अर बो साथ देवणियो होवे। पहली बो आप रे माथे चोट खाई, पण बो प्रेम भाव राखणिया ने भाई ने है जको पहली चोट लागण दे कोई नहीं। अरे ई हाको करे रे हेठा रे जो ओ आयो, लड़ाई तो वे अगुणी, अर बंदो ढालू खावतो खावतो आथूणो न्हाय जावे। तो एड़ा बे आदमी काम रा हुवे कोई नहीं। अब महात्मा जी बढ़िया राम नाम रो जप बोलणो हरू करियो है। हाँ। अर 7 दिन होमाइंती शुरू करी है। अर सातवें दिन मुलेश जी पीपळ रे डाळे डाळे माथे नवी कूंपळां निकळ गई है। अरे गांव रा कह्यो रे, बोलो गुरु महाराज की जय, बोलो गुरु महाराज की जय। जय। अब गुरु महाराज रा जय जयकार हुवे। अर गुरु महाराज ने पालकी रे माई बैठाई ने पूरी नगरी रे मायने फेरिया है। हाँ सा। अर देखन बोलिया रे भाई, अर एड़ा संत महात्मा तो किस्मत बिना मिले कोई नहीं। अब उण टेम में महात्मा जी मन में सोचियो रे भाई, अर आ किरतगुणी री हाडकी है, जको म्हारे झोली रे माई मैं मेल दी हूँ, अर जे आ भळे कठे आगी पाछी गी तो किने दुख दे ये। नहीं। अब मैं अठूं है जको गंगा जी रो अर त्रिवेणी संगम माथे तीर्थ करने जाऊं हूँ। हाँ सा। अर इण हड्डी ने है जको बढ़िया बांट सिलाड़ी माथे, अर इनो बारीक चूरण भराई परो, अर छीड़ी में बांध लेऊं, जको सीधी लिजान गंगा जी रे माई तिराय। जको उण किरतगुणी नुगरे रो मोक्ष हो जाई। हाँ सा। अर ए हड्डियां बिनी है किरतगुणी री, जको कोई दूजा ने दुख दे कोई नहीं। अब गुरु महाराज तळाव रे कने एक बढ़िया पत्थर री शिला ही। हाँ सा। अर एक बढ़िया लोटो ले परो, अर घस घस, घस घस, न बावजी तो बिना हड्डी रो पाउडर बणाय दियो है। अब बावजी रे कने एक फाटोड़ी कोई चादर रो टुकड़ो हो। हाँ सा। अर बिन कपड़े रे मायने वो पाउडर एकदम है जको बणान बांध लियो। हाँ सा। अर बा छीरड़ी ही जको मुलेश जी आपरे उण कमंडल रे माई रख दी है। अब आठ पोर हुई, होमाइंती पूरी हुया ने, अर पीपळ रे डाळे डाळे मोटा मोटा पत्ता निकळन आया है। हाँ सा। अर एकदम उण पीपळ री पाछी छाया होय गई है। अब मुलेश जी देखो, महात्मा जी रे मायने इत्ती तपस्या रो जोर न इत्तो गुण हो। अर राजा साहब देखन बोलिया, ओ महात्मा जी, अर जे आपरी कृपा हो जावे तो आप म्हारे गढ़ रे जको है न मेन पोळ चौबारा रे मायने आज आप पधार जावो। अर 4 महीना तक आप चौमासो कर ले जाओ। अर बाबजी आपरी इच्छा हुवे तो सदा ही व्रत आप है जको म्हारे गढ़ रे मायने विराजमान हो जावो। अर म्हे तो आप जेड़े गुरुजनां रा दर्शन करां रोज, जणा म्हारी काया रा पाप झड़ जाई। अब नहीं तो 4 महीना तो बाबजी आपने म्हे जाणदा कोई नी। अर आप इत्ती म्हारे माथे कृपा कर। अब महात्मा जी मन में सोचियो रे भाई, नगरी रो राजा है, अर प्रेम भाव ऊं अंतरात्मा ऊं आपणी मनवार करी है, तो हमें आपां 4 महीना रो चौमासो है जको धार। हाँ। अब महात्मा जी ने जको लाई ने उण जागा बढ़िया अच्छो आसण लगाई दियो है। हाँ सा। एक हाथ रे कड़ाव रो बढ़िया गिदरो बिछाई परो। अरे सा। अर बाबजी, आपरे भोजन प्रसाद री टेम हुवे, उण टेम रे मायने इच्छा होते ही आप फरमाई देजो। हाँ। अर मन मन रे काई भोजन जीमी जका तैयार कर। महात्मा जी देखन बोलिया, राजन, अर म्हे अच्छी खुराक है जको है बिदामां रा हलवा न दाल रा हलवा म्हे कदी खावां कोई नहीं। म्हे तो भाई छाछ, राबड़ी और कांदो और मिर्च में लूखी सूखी खावणिया हां। हाँ सा। और ठंडी बासी रोटी वे, बा आठ पोर हूँ एकर थोड़ोक चार ग्रास है जको अंजळ कर। हाँ। और म्हारे कोई बॉडी बणान कोई मेळे बिकणो है कोई नी। हाँ सा। अर म्हारो शरीर देख लो साजियोड़ो है। अर मैं 6 महीना तक जे भोजन नी जीमूं तो ही कोई मने ठा पड़े कोई नहीं। अब संत महात्मा कने रोज लोग आवे, कई अच्छी अच्छी ज्ञान चर्चा सुणे है। हाँ सा। अब देखो मुलेश जी, गुण रा भाई ओगण वे और जल्दबाजी में कोई भी फैसलो लियोड़ो अच्छो नी वे। हाँ सा। अब राजा रे एक 13-14 साल री लड़की। हाँ सा। अर राजकंवर नाम, अर राजा री कंवरी जको बहुत ही सुशील और सुंदर। हाँ सा। अर गुरु कने पाठशाला में पढ़ने जावे। अरे सा। अर स्कूल पाठशाला हूँ पाछी आवता ही गुरु महाराज कने आई, अर राम नाम रो जप और गुरु मंत्र सीखणा हरू कर देवे। तो अब छोटी बच्ची रहगी। अरे मुलेश जी, के समय समय री बातां हुया करे है। हाँ सा। अर म्हारी देखणी री बात बताऊं, म्हारी उम्र है 50 साल, अर 17-18 साल रा लड़को होतो, वो ही कोई पाप री दृष्टि में हमजतो कोई नहीं। अर अब देखो 15-20 सालां रे मायने, अर एड़ो समय आयो जको 7-8 साल रो बच्चो है, जको मोबाइल रे मायने अलग अलग तरह रा वीडिया देखी, अर जे कोई ज्ञान चर्चा रो कोई आ जाई तो वो देखे कोई नहीं। तो देखो, पहली 18 साल, 17 साल, 19 साल रो लड़को लड़की होता नी, तो बे कोई संसारी रीति में अर कोई पाप री नजर में समझता कोई नहीं। अर राजा साहब री लड़की, वा तो बचपना रे मायने लाड रे माई राख्योड़ी न बहुत ही है जको खरीकी। हाँ सा। अब बा गुरु महाराज कने आवे न गुरु महाराज कने मखाणा न गुड़ न चिटका न बे झोली में होता, जको बे छोटा छोटा टाबरां ने बेंच देता। अब टाबर अठीनूं हिलियोड़ा, अर 5, 7, 10 दिन बदीतमान हुया मुलेश जी। अर एक दिन राजा री पुत्री है जको पाठशाला हूँ आई। हाँ सा। अर आवती मन में विचार करियो के गुरु महाराज रे कने जाय परी, अर कोई चिटका मखाणा है जको खाय लां। अब गुरु महाराज उण टेम रे मायने पल लगान बैठगा। हाँ सा। अब आप तो है जको दुआ दो मुंडो करन सियावर रामचंद्र की जय। जद तक आप माला फेरता तो घी रो घड़ो ढुले तो ही आप है जको बीचे बोलता कोई नहीं। अब बा राजा री लड़की 13-14 साल री, अर मुलेश जी बा आइन देखियो बाबजी हरिओम, बाबजी तो बीचे बोलिया नी, बे तो अंतर ध्यान में है। हाँ सा। अर आ देखियो बाबजी रे मेखली रे में झोली में कोई चिटका मखाणा है, जको थोड़ा दो चार मखाणा चिटक है जको आपां ले। हाँ। अब बा होदिया तो चिटका तो बिने लादी कोई नी। अर बा किरतगुणी री हाडकी बांट सीळी रे माई मेलियोड़ी ही। बा झोली रे मायने मुलेश जी, बा किरतगुणी री हाडकी बिने हाथ में झिल गई है। तो बिनो तो मयो पाउडर बणायोड़ो हो। हाँ सा। अब वा बच्ची मन में सोचियो रे गुरु महाराज रे, ओ इणमें कांई बांधियोड़ो है? हाँ सा। तो सूती कपड़ा रे मांय बांधियोड़ी ही, अर बारीक ज्यादा ही जको बा लड़की ले, अर है जो यूं दो बार कर नाक सूंघ लियो है। लड़की देखियो मुचली मुचली बास आवे, क्यों बा तो मुर्दे री हड्डी ही। हाँ सा। अर अठीनूं गुरु महाराज री दृष्टि पड़ी, जिते तो बा लड़की पाछी उण छेलड़ी ने झोली रे मांय मेल दी है। अब देखो मुलेश जी, कृतघ्नी कंजूस आदमी वे, वो जीवतो ही गांव रा ने दुख देवे, अर मरिया पछे ही परिवार ने अर गांव रा ने सुख रहण दे कोई नहीं। अब बा लड़की दो बार बिण छेलड़ी ने सूंघी, अर बिण मांयनूं छण वो पाउडर हो, जको इण नाक द्वारा बिने सीधो ही गर्भ में पहुंच गयो है। अब वो पापी नुगरे री हड्डी ही, अरे देखो, कठे तो है जको बा लड़की आई ने बिणी हड्डी रो पाउडर सूंघियो है। हाँ सा। अर मुलेश जी, उण छोटी कन्या, अर निर्दोष कन्या ही जकने गर्भ ठहर गयो है। अब बा बच्ची तो इण चीज में समझे ही नी। हाँ सा। अब अठीनूं धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे समय वधीतमान होयो। लड़की है जको 13-14 साल री ही। हाँ सा। जद कह्यो भाई तिरिया 13 और मर्द 18। हाँ। तो लड़की रे मायने स्त्री जात में जो 13 साल री होणे रे बाद में धीरे धीरे, धीरे धीरे उमें स्त्री रा गुण आ जावे। हाँ। और लड़को 18 साल रो होता ही एकदम उन्हें फुल मर्द रा उण मायने गुण आणा शुरू होय जावे। अब आ लड़की उण कृतघ्नी री हड्डी सूंघी, अर वो कृतघ्नी तो एड़ो पाप लगायो, जको बा बच्ची गर्भवती होगी। हाँ सा। अब अठीनूं धीरे धीरे, धीरे धीरे संसार री रीत वे, अर हुयो 1 महीनो, अर हुयो 1.25 महीनो, अर उण बच्ची रे शरीर रे मांय हलचल हरू होय गई है। अब आ लड़की है जको अठी अठी आगी पाछी जावे, अर राणी सा देखन बोलिया, बेटा, और थारे कांई है जको दोराई हुई, कांई शरीर में थारे तकलीफ है? हाँ सा। तो मैं नी वे तो थारे पिताश्री ने कहूं के अपणे भाई राजकुमार है, जकने कांई तकलीफ हुई है, हाँ। जको इने खायो पियो ही पचे कोई है नहीं। अब मुलेश जी अठीनूं राजा रा वेद अलग होता, ज्यूं हमें आजकल कई बड़ा लोग कह नी कि म्हारा फैमिली डॉक्टर है। हाँ सा। ज्यूं राजवेद अलग होता, वो सिर्फ राजा रे स्पेशल दवाइयां देवतो। हाँ सा। देसी आयुर्वेदिक। अरे सा। अब वो राजवेद आयो, अर आई परो न राणी सा ने, अर उण बाई ने पूछियो के राणी सा, इण बाई रे कांई है जको शरीर रा लक्षण है? हाँ सा। जिते वा बाई रे शरीर रा लक्षण बतावता ही वेदराज जी बिणी नाड़ देख, अर देख बोलिया, राणी सा, अब मैं तो आपने कांई कहूं? हाँ सा। अर म्हारे जबान हूं आ बात कहीजे कोई नहीं। अर राणी सा देखन बोलिया, अर आप मने केवता संकीजो, तो दासी ने मेलूं, जको फटाफट जाइन राजा ने बुलाए। अब राजा साहब ने बुलान लाया न देखन बोलिया, वेदराज जी बोलो, म्हारे तो आ बाई अर लाडेसर है राजकुमार, अर आज 2 दिन है जको भोजन ही करियो कोई नहीं। अर जे पाणी रो गुटको लेवे तो इने तो पेट में रुके कोई नहीं। वेदराज जी देन बोलिया, राजा साहब, मने केवता ने शंको आवे, अर जे मैं आ साची बात बताऊं तो आप कह देवो रे भाई वेदराज ने फांसी री सजा दे दो। हाँ सा। राजा कह्यो, जाओ वेदराज जी, थाने सात ही गुना माफ है, और जो म्हारे इण लड़की रे बीमारी है, बा बीमारी मने सत्य बताए दो। वेदराज जी देखन बोलिया, राजा साहब, थोड़ो धैर्य राखजो, अर आपरी बच्ची है जको गर्भवती होय गई है। इतो कहता ही मुलेश जी राजा ने रीस आई एडी री सोटी, अर फांसी कूदी जको आकाश रे मांय चढ़। अरे राजा देखने बोलिया, थारी बड़जाणू थारी घोड़े री मां रो घर जाई पायलियो कुतियो कादा रे मांय हमू तो बैठ। अपणे लाडेसर बाई राजकुमार एक ही है। अर 14 साल री उम्र है। अर अजे तो बाईजी रो सनमन ही करियो कोई नहीं। अर आ रचना न राजा रे नगरी में और राजा रे घर में होवे, जणा हूँ तो दुनिया ने मुंडो बतावे जेड़ो रियो कोई नहीं। अब राणी सा और राजा साहब चिंता करण लागा है। अर उण टेम रे मायने देखन बोलिया, राजा देखो, हर बात में नेचो राखणो। अर अगर आ बात आप घणी बिखेर दी, तो इण मायने है जको आपरे राजघराणा री है जको इज्जत खराब होय जाई। अब राजा साहब ने रीस आयोड़ी, अर राजा साहब आय परा अर कचेड़ी रे मांई बैठा तो मन में विचार करे। हाँ सा। अर भांगे न घड़े, भांगे न घड़े, आ रा रा रा, के तो अठे मैं हूँ, तो मैं तो इणो पिता हूँ। और कामदारां कने आ बाई जावे नी, आ सीधी जावे पाठशाला, अर पाठशाला बूढ़ा गुरु महाराज पढ़ावे, उठूं सीधी लड़कियां रे हाथे आ जावे पाछी गढ़ में। हाँ सा। तो राणी सा रे कने हुवे बेवे, अर के 5 मिनट गुरु महाराज कने आवे, अर म्हारे हिसाब हूँ गुरु महाराज री है जको नीति बिटळ गई है। अर सालो महात्मा है जको माळा फेरणियो है नहीं, अर ओ कोई पाखंडी है, और ओ म्हारे बच्ची रे साथ रे मांई है जको अपराध कर लियो है। अब देखो मुलेश जी, कूड़ो कलंक काजळ ऊं काळो व्या करे है। हाँ सा। अर हाव ई कूड़ो कलंक लगावे, जणा बिने इतो दोरो लागे के बो देखे, हे भगवान, अर धरती फाटे तो हूँ धरती रे मांई गायब होय जाऊं। कूड़ो कलंक आदमी हूँ सहन नी हुया करे। हाँ। अर काळे हूँ काळो संसार में काजळ वे, पण काजळ हूँ ही काळो झूठो कलंक लागे जको हुवे है। हाँ। इणे बराबर दूजो दुनिया में कलंक हुवे कोई नहीं। अब राजा साहब देखन बोलिया, महाराज, अर आप है जको मने हाची हाची बात बताई दो, अर म्हारे है जको राजकुमार रे साथ रे मायने आप धोखो कर दियो हो। राजा साहब देखन बोलिया, ओ बावजी, मैं तो आपने चौमासो करने वास्ते अठे लायो। हाँ सा। अर आपने सोनो जाण, अर मैं अठे लेन आयो, अर आप तो है जको कतीर निकळ गया हो। अरे महाराज देखन बोलिया, हे राजन, आप आ कांई बात करो? अरे सा। अर आप केवो किने हो, पहली सोचो, अर मैं कुण हूँ, मैं कांई कार्य कर सकूँ, कांई नी कर सकूँ। हाँ सा। राजा देख बोलिया, महाराज, फुर्ती हूँ आपरा झोला झंडा ले लो, अर अठूं रवाने हो जाओ, और म्हारी बच्ची रे है जको आप कलंक लगाय दिया हो। अर महात्मा देख बोलिया, रा रा राम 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 राम, हे नुगरा पापी, अर म्हारे कूड़ो कलंक लगाई दियो। हाँ सा। और आ बच्ची म्हारे पेट रे बेटी जेड़ी, अर मने आज 30 साल हुया माळा फेरता ने। हाँ सा। और जिण दिन हूँ मैं संन्यास धारण करियो, उण दिन बाद रे मायने संसार में जकी बड़ी औरत है, बा तो है म्हारी धर्म री माता। हाँ सा। अर म्हारूं छोटी है, बा म्हारे सगी बहन और बेटी हूँ मैं बत्ती मानी। हाँ। और आज तक कदी मैं औरत रे हामी बुरी नजर झांकियो कोई नहीं। ए राजा, म्हारे कूड़ो कलंक मत लगाओ। अर आज हूँ पहली म्हारे माळा फेरियोड़ी ही जो कोई अळप जाती नहीं। राजा देखन बोलिया, महाराज, हमें थे अठूं रवाने हो जाओ। अर मैं जको हमें आप भगवो भेख हो। अर म्हारे मैं गढ़ में आपने बुलान लायो। अर कह नी भाई आदर हूँ लायो जको मैं आपरो अनादर नी करूँ। हाँ। पण हमें आप फुर्ती हूँ जाता रहो, कामदारां ने कहो, आने महाराज ने अठूं काढ दो संतां ने, अर मैं आंरो चेहरो ही देखूं कोई नहीं। अब राजा साहब तो अपूठा घिर परा, अर जाइन कचेड़ी में बैठगा के एड़े दुष्ट रो मैं मुंडो नी देखूं। हाँ सा। संत महात्मा रीसां रे मायने धुमझाळ हुयोड़ा। अर देख न बोलिया, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो मैं एड़ा नुगरा राजा रे अठे गढ़ में आयो। हाँ सा। अर इणो अन्न खायो, अर जणा देखो थे म्हारे जको कूड़ो कलंक लगाय दियो है। अर अठीनूं बा लड़की कूके, बा के, ओ माताजी, मैं कोई वार्ता में नी समझूं, अर कोई महात्मा के कोई पुरुष म्हारे है जको कोई पल्लो ही भींटियो कोई नहीं। पण कह नी भाई, आंधो न अणजाण तो बराबर हुवे है। हाँ। अर जे कोई झूठो पाप धरे, बिणनो तो कोई बेलू है कोई नहीं। अब अठीनूं तो राणी सा है जको विलाप करे, अर बा लड़की कळपे, वा रे भगवान, एड़ा महान पुरुष संत महात्मा, अर रोजीना बावजी ने मैं जको प्रणाम करती। हाँ सा। अर बाबोसा है जको के एड़ा महात्मा ने केवो जाता रो, अर नहीं तो मैं थाने फांसी लगाय देऊं। महात्मा जी देखन बोलिया, रे कामदारां, अर आप है जको भाई मने अठूं हमें गढ़ मूं निकालो हो। हाँ। पण एक बार बिण बच्ची हूँ म्हारे बात करणी है, अर एक बार है जको बिण राजा ने म्हारे हामी बुलाय लो। अब कामदार जान कहो, राजा, आपने और आपरे बाईसा ने एक बार महाराज के महात्मा जी के मैं बात करूं। हाँ सा। राजा देख बोलिया, बिण साधु ने कह दो, अब थे फुर्ती हूँ जाता रो, अर नहीं तो पछे है जको म्हारे म्यान मूं तलवार मैं बारे काढ़ और थारो सिर उड़ाय दूंला। महात्मा जी देख बोलिया, कामदारां, राजा साहब ने कह दो, ओ म्हारो सिर काटो तो लो मैं गर्दन झुकान आपरे आगे खड़ो हो जाऊं। हाँ। अर जे फांसी चढ़ावो तो मैं तैयार हूँ, अर सूली देवो तो ही मैं तैयार हूँ, अर मने कुएं में कठे ले जाय अर ऊंधो लटकाय दो। पण म्हारे थे कूड़ो कलंक मत लगाओ। हाँ सा। अब आ बात सुणी ने जिते अठीनू गांव रा लोग खेतो जी, पीतो जी, हरको जी, नेमो जी, नाराण जी, डूंगरो जी, अर पेमो जी, न खरतो जी, न गुदड़ जी आय गया है। अर देन बोलिया, कामदारां, काई वियो न बापजी 4 महीना हूँ पहला कीकर जावे? हाँ सा। कामदार देखन बोलिया, वो ए महात्मा जी तो कोई डुप्लीकेट है बणियोड़ा। हाँ सा। अर राजा साहब रे जको राजकन्या बाईसा है, बाईसा रे साथ रे मायने जको अपराध कर दियो है। के है, के है करी, अर बाईसा रे जको पाप लगाय दियो है। अब देखो दुनिया री मुलेश जी मुंडे जिती बातां हुवे है। हाँ सा। तो कई आदमी तो कह नी झूठ रे जोड़े जुत जाया करे, अर कई सच्चा वे, बे साच रे बराबर रिया करे। हाँ। जणा कह्यो, साच बराबर तप नहीं रे झूठ बराबर पाप, जिनके हिरदे साच है तो उनके हिरदे हरि आप। अरे सा। आदमी ज्यादा झूठ बोले तो बिनी संसार में दुनिया में कदर हट जावे। अब कई सच्चा पुरुष हा, बे देखन बोलिया, रे भाई, सूरत हूँ, शकल हूँ, बोली हूँ, अर नित नेम हूँ, ए महात्मा कदई चूके जेड़ा है कोई नहीं। बेटी रा बापां, 4 महीना पहली रो सूकोड़ो पीपळ हो, जको 7 दिनां में बावजी हरो कर दियो है। अर ए महान पुरुष, अर बिण लड़की रे कलंक लगावे। हाँ सा। अर राजा रे घर रो अंजळ खायो है। अरे सा। अर मैं जाई परान राजा साहब ने कहन आवां, बावजी आप रुको। अरे सा। अर महात्मा जी रीस में धुमझाळ होयोड़ा के भाई मने हमें रुकणो मत को। अर मैं जको जाई परो और म्हारी देह भांग दूं। क्यों के म्हारे कूड़ो कलंक लगाई दियो, मने अब जीणे में सार नहीं है। हाँ सा। ए गांव रा मुखिया सच्चा सच्चा आदमी हा, बे जान कह्यो, राजा साहब, एड़ा महान पुरुषां रे आप कलंक लगायो। हाँ सा। अर आप बाईसा ने पूछो, अर रचना कोई और हुई है। अरे सा। राजा देखन बोलिया, देखो थे गांव रा म्हारे मुखिया चौधरी बाजो हो। हाँ। अर थे अठूं जान बिण बाबा ने कह दो के बाबा अठूं म्हारी नगरी छोड़ दो। हाँ। अर मैं उण महात्मा रो मुंडो ही देखूं कोई नहीं। ए जान कह्यो बाबजी, ए राजा साहब तो कहवे, मैं तो अब चेहरो ही देखणो चाहूं कोनी। हाँ सा। अब उठूं है जको महात्मा जी रवाने हुया न हाथे गांव रा 40-50 एक आदमी रवाने होय गया है। अब जाइन जको वो पीपळ रे नीचे हवन करियो। हाँ सा। अर वो 4 महीना रो सूकोड़ो पीपळ हरियो हुयो हो। हाँ सा। बठे जाई परान महात्मा जी बैठ गया है। ए भगवान सूर्य नारायण, ए पीपळ देवता, अर ए जळ भगवान, कने तळाव भरियोड़ो हो। हाँ सा। अगर मैं है जको मतलब पापी हूँ न अपराध करियो हूँ, तो ओ 4 महीना पहली पीपळ सूको, ज्यूं मने सुकोय दो। अर अगर भगवान मैं सच्चो हूँ, अर निर्दोष हूँ, तो म्हारे माथे कलंक लागोड़ो है जको थे उतार दो। अब इतो है जको के बताई एकदम तळाव रे मायने पाणी है जको हिबोळे चढ़न उफाण चढ़ गयो है। अर वो पीपळ रा सारा ही डाळा है जको अठी रा अठी साणाणा, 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 साणाणा। अर हेंग पीपळ रा पत्ता है जको ऊभा होय गया है। अर पत्ते पत्ते रे मायनूं आवाज आवे, सीताराम, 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 सीताराम। हाँ सा। देखो मुलेश जी, सांच तो एक सांच ही वे है। अरे सा। पण कारण के झूठ रे काई के एकर बोट घणा जुड़ जावे, अर सांच रे बोट कम जुड़े, पण बे बोट झूठ रे जुड़ो भली, आखिरी रे मायने पाके तो सांच है। और जीत सदाई सत्य री हुई, अर आज भी सत्य री जीत होय जावे। अर झूठ एकर आदमी ने सच्चे ने दुखी कर देवे, पण झूठ तिरे कोनी, आखिरी में झूठ ने डूबणो पड़े। हाँ सा। अर गांव रा मुखिया ने कह्यो, अब या तो मैं जको कुछ न कुछ अर आत्महत्या कर लूंला थारी नगरी में, अर नितरी एक राजा ने और राजा री लड़की ने म्हारे कने बुलाय दो। गांव रा देखन बोलिया, बावजी, बे के म्हे तो आपरो चेहरो ही नी देखां। हाँ सा। तो के भाई यूं करो, पहली अठे आडी लान बढ़िया कनातां ताण दो। हाँ सा। अब इण तंबू रे लारे राजा और राजा री लड़की बैठ जाई, और आपां सारा ही है जको इण कनात रे अठीने बैठ जावां। गांव रा कह्यो रे भाई, आ तो बात हाची है। हाँ सा। के राजा कह्यो कि भाई महात्मा रो अब मैं चेहरो ही नी देखूं। अरे। तो आडी कनात ताणियोड़ी होई, जणा बाने चेहरो दिखे कोई नहीं। अब गांव रा मुख्य आदमी जान कह्यो, राजा साहब, इतो जिद आप ही मत करो, अर आप जल्दबाजी में फैसला मत ही लेवो। हाँ सा। अर थोड़ो बहुत धैर्य राखो। अरे सा। अब हालो जको आप दो बात कर लो महात्मा हूँ, अर चेहरो है जको आपने दिखे कोई नहीं। कारण के आडी कनातां ताण दी हां। अर आप पांच पांवडा दूरी माथे अर कनात रे लारे जान विराजमान होय। अब अठीनू तो राजा री लड़की, अर अठीनू राजा साहब कनात रे लारे आई परान दोनों बाप बेटी बैठ गया है। अब मुलेश जी राजा साहब देखन बोलिया, ए महात्मा बोलो, मने आप किण कारण हूँ बुलायो? हाँ सा। महाराज देखन बोलिया, राजा साहब, आपरी आ पुत्री है, अर आ आज संसार री कोई रीत में ही नी समझे। हाँ सा। अर इने पूछो के भाई कदई महात्मा जी है जको थारे हाथ रे ही कदी कोई आंगली टच करी? हाँ सा। आ बच्ची देखन बोली, ए पिताश्री, महात्मा जी री अर कदई म्हारे सामी भरी नजर झांकियो कोई नहीं। मैं महात्मा जी रे कने जान बैठती चिटका मकाणा वास्ते, जणा बावजी री नजर यूं नीची होती। हाँ सा। अर ए म्हारो कदी चेहरो ही देखियो कोई नहीं। अब राजा साहब आपरी पुत्री ने पूछो के आ लड़की है जको म्हारे कने महीनो डेढ़ महीनो तक रोज आन बैठती। हाँ सा। तो आ कदई म्हारो झोली कमंडल है जको छेड़ियो? हाँ सा। अरे राजा पूछ्यो, ए बाई, संत महात्मा रो जको थैलो है, ओ कणे तू आगो पाछो करियो? हाँ सा। आ देखन बोली, पिताजी, रोज महाराज रे कनू मैं चिटका न मखाणा लेवती। अर एक दिन है जको आ डेढ़ महीने पहली री बात है, बावजी तुरत आया जणा री बात है। हाँ सा। अर आरी झोली रे मायने एक कपड़े री छीरड़ी बांधियोड़ी। अरे सा। अर बा छीरड़ी मैं जोर हूँ यूं सूंघी, अर बा सूंघता ही है जको म्हारे शरीर, म्हारो जीव मचलनो हरू होय गयो है। अर महात्मा देखन बोलिया, राम, राम, राम। ए गांव बस्ती रा लोगां, अर देखो थारे इण पीपल माथे मैं चढ़ियो। अर बा किरतगुणी री हाडकी ही, अर बा नीची पाड़ी, इन सबने थाने मैं बताई। हाँ सा। के हाँ राजा साहब, म्हारे गांव में एक एड़ो नुगरो किरतगुणी हो, अर बिण आ हाडकी ही न आप म्हाने लान बताई। अरे सा। अर उण बाद में सातवें दिन पीपल है जको हरियो होगो। हाँ सा। तो भाई, अठे इण सिला माथे बैठो बैठो मैं जको बिण हड्डी ने बांटतो जणा आप काई पूछियो गांव रा के महाराज काई बांटो, जणा मैं कह्यो कोई देसी दवाई है। अरे सा। जणा मैं भाई बिण हड्डी ने है जको बढ़िया बारीक बिणो पाउडर बणाई, अर आ देखो म्हारे कने छीरड़ी री, इण छीरड़ी रे माई मैं बांध दे, हाँ। जणा मैं इण छीरड़ी में बांधियो यूं के भाई मैं हरिद्वार तीर्थ करने जाऊं। हाँ। अर बठे ले जाय, अर ओ हड्डी रो पाउडर है जको गंगा जी रे माई तिराय। हाँ। जणा उण किरतगुणी रो मोक्ष हो जाई, अर आइंदा हूँ कोई दूजा ने दुख देवे कोई नहीं। अठीनू राजा साहब म्हारी है जको शोभा सुण, अर चौमासा रो मने कह दियो, जणा राजा साहब आपरे गढ़ में ले जाय न मने उठे बैठाय दियो है। जणा मैं म्हारो धूणो गढ़ में लगाई लियो। अब आ किरतगुणी रे हड्डी रो ओ पाउडर हो। हाँ सा। ओ आ बाई सूंघियो, अर सूंघता ही किरतगुणी तो मरियोड़ो ही है जको कामड़ो कर दियो है। जणा पूछो इण बाई ने, ने बा लड़की कूकती कूकती के, ए बावजी, एकर कोई नी, मैं तो दो बार इण छीरड़ी में वो पाउडर सूंघियो। हाँ सा। जको मुचली मुचली बदबू आई, अर म्हारे हाथां रे पाउडर लागो, अर म्हारे नाक रे पाउडर लाग गयो है। तो राजा साहब, वो किरतगुणी री हड्डी रो पाउडर है जको कन्या रे कलंक लगायो। हाँ सा। अर अब मैं थारी नगरी में तो नी रुकूं, पण आप है जको इण लड़की ने म्हारे सामी मुख कराई, अर इण कनात रे लारे छो बैठी। अर इण बच्ची ने को, तू है जको सीताराम, सीताराम रो जप है जको अंतर ध्यान लगान बोल। अर आप है जको इणूं पांच पांवडा आगा बैठ गया है। अब महात्मा जी देखन बोलिया, हे भगवान ईश्वर, आ 14 साल री लड़की है, अर म्हारे पेट रे बेटी जैड़ी है। हाँ सा। अर राजा साहब म्हारे माथे पाप रो है जको कलंक धर दियो। हाँ सा। अगर मैं सच्चो हूँ तो हे सूर्य नारायण भगवान, आ बाई राज कंवर बाईसा है, इने सिर्फ एक 5 मिनट रे वास्ते म्हारे धर्म री माँ बणाय लो। अब इतो केवतां ई मुलेश जी, राजा री कन्या रे थण रे मांयनूं है ज्यूं बो अंगियो फेरियोड़ो ईज हो, अर बिण मूं दो धार दूध री छूटी, जको उण तंबू री कनात रे मां कर आई परी, अर गुरु महाराज रे होठां माथे लाग गई है। अब बा है ज्यूं बो डोरो बांधे, सीख बंधे, ज्यूं बा दूध री है जको सीख बंधी ने गांव रा हामी झांके। आ रा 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 रा, वा रे महात्मा, वा रे महापुरुष। अर आज तक एड़ा संत महात्मा देखिया कोई नहीं। अर देखन बोलिया, राजा, अब आपने विश्वास हुयो वे, तो आ बच्ची एक 5 मिनट रे वास्ते म्हारी धर्म री माँ बणियोड़ी है। हाँ सा। अर हे सूर्य नारायण भगवान, जो भी इण बच्ची रे गर्भ रे मांई पाप है, उण पाप ने है जको थे समाप्त कर। अब हाथों हाथ गुरु महाराज आपरी दिव्य दृष्टि अर राम नाम रे जप ऊं है जको बिण बच्ची रे गर्भ रियोड़ो हो, बिण गर्भ ने है जको हाथों हाथ मंत्र ऊं नष्ट कर दियो है। अर वा बच्ची एकदम देखन बोली, पिताजी, म्हारे शरीर रे मायने कोई तरह री तकलीफ नहीं है। हाँ सा। अर उण टेम रे मायने गांव रा आइन बावजी रे चरणां में पड़िया है। अरे। ए बावजी, गुरु महाराज, आप म्हारे गवाड़ रे मायने चौवटे में मिंदर है, अर बठे बिराज जावो, अर म्हे तो ता उम्र तक आपने अठूं जाण दां कोई नहीं। जणा राजा कह्यो के बावजी, म्हारी गलती होगी, अर मने आप क्षमा कर दो, अर आप म्हारे गढ़ में पधारो। हाँ। संत महात्मा कह्यो, राजन, अब म्हारे आप कूड़ो कलंक लगाई दियो, अब मैं आपरी नगरी में कदी एक दिन ही रुकूं कोई नहीं। पण जाओ, थारी आ बच्ची निर्दोष है और मैं ही निर्दोष हूँ। हमें आपने है जको इण बच्ची रे प्रति कोई सोच फिक्र करने री बात है कोई नहीं। जणा राजा घणा ही आन बावजी रा पग पकड़िया, कह्यो, राजा साहब, आप उतावळ में फैसलो लियो, कदेई आदमी ने जल्दबाजी में फैसलो नी लेणो। अर कृतघ्नी आदमी मुलेश जी, देखो कितो राजा ने ही दुख दियो, हाँ। अर महात्मा ने ही दुख दियो, अर उण कन्या रे जको कलंक लगाय दियो है। अर अठीने उण पीपळ ने हुकाई दियो। तो एड़ो नुगरो कृतघ्नी आदमी वे, अर सुबह सुबह आपां कृतघ्नी रो मुंडो देख लियो वां, तो टको भरियो ही खून पड़ो ठोकर लागन, पण लागा बिना रह कोई नहीं। अर कोई दिन में चार जणा लड़ाई वे, इण वास्ते सुबह उठतां ही कोई देवता री मूर्ति तस्वीर देखणी, अर आपरे मात पिता और घर रा सदस्य रो चेहरो देखणो, कदेई बारला नुगरा आदमी रो चेहरो नी देखणो, न जे देखे तो हकरो है कोई नहीं। जणा राजा साहब देखन बोलिया, बावजी, हमें मने क्षमा कर दो। राजन, जाओ, अर थाने म्हारो आशीर्वाद है, पण हमें मैं अठे रुकूं कोई नी। हाँ सा। जणा महात्मा कांई देखन बोलिया के कृतघ्नी री हाडकी, हुणो रे भायां, कृतघ्नी इतो खराब हुवे है, कृतघ्नी री हाडकी रे पीपळ सूको हेन। थारे भाई नगरी में ओ पीपळ हो तळाव कने, जको ई कृतघ्नी री हाडकी हूँ सूको? हाँ। के हाँ बावजी, बिल्कुल सूको। कृतघ्नी री हाडकी पीपळ सूको एन, कन्या रे कलंक लग्यो रे साधु को दुख देन। अरे सा। देखो, कन्या रे कलंक लागो, अर म्हारे कलंक लागो, अर पीपळ ने सुकाई दियो, इतो कृतघ्नी खराब हुवे है। हाँ। तो भाई रे, आदमी ने गुरुमुखी रहणो, अर धर्म पुण्य करणो, राम जी रो नाम लेणो, अर नुगरा आदमी रो तो मुंडो देखियोड़ो हकरो है कोई नहीं। तो मुलेश जी देखो, कृतघ्नी आदमी जको गुरुद्रोही, माता पिता रो द्रोही, अर देशद्रोही वे, बो धर्मद्रोही वे, जको इतो खराब हुवे। हाँ। अर इण प्रकार देखो, कृतघ्नी री हाडकी जको ई किता जणा ने दुख दियो, अर जे बो जीवतो हुवे जणा तो हगळा री हरड़े काढ़ देवे। अब इण बात रो दोस्तों अर्थ ओ हुयो के संसार में कंजूस कृतघ्नी आदमी वे, बिणी माया कदई अच्छे कार्य में काम नी आवे। हाँ। अर खुद री बहन बेटी रे बो अच्छो मायरो भरे कोई नहीं। इण वास्ते खुलो दिल राखणो, 4 दिनां री चांदणी फेर अंधेरी रात। एक 4 दिनां री मुसाफरी में आया हां और कह नी भाई, ईश्वर रे घरे जान जवाब देणो है। हाँ। तो श्रद्धा सेती आदमी ने धर्म पुण्य करणो, अर भगवान ईश्वर रो नाम लेणो, अर अच्छा गुरु री शिक्षा लेवणी, अर माता पिता री सेवा करणी। मात पिता री सेवा नी करी तो संसार में आयोड़ो ही कोई काम रो कोई नहीं। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो। सब दोस्तां कहजो आ बात आपने केड़ी लागी, कमेंट कर बताईजो सा। और अगर कोई भूल चूक होगी वे तो मैं आप सभी लोगों हूं क्षमा चाहूं और पाछो कमेंट आप जरूर।